الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم لقد من الله على المؤمنين إذ بعث فيهم رسولا من أنفسهم يتلو عليهم آياته ويزكيهم ويعلمهم الكتاب والحكمة وإن كانوا من قبل لفي ضلال مبين صدق الله العلي العظيم وصدق رسوله النبي الكريم قال النبي صلى الله عليه وسلم فلولا محمد ما خلقت آدم ولا جنة ولا النار أو كما قال النبي صلى الله عليه وسلم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما دل جي محبت سا سونے محمد صلی اللہ علیہ وسلم تے درود شریف پڑھو اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته أجمعين عزیز دوستو اے مسلمان بھائیرو اللہ رب العزت جان کھٹان گھنیا احسان جائیں مٹھے مالک سائیں تمہیں اساں کے ہن بابرکت محفل قرآن واری کچہری میں گھرائیو جو ہن گوٹھ گل محمد لاشاري میں نوجوانن ہمت شوق ऐं ذوق सां ही प्रोग्राम सालियानो रखरायो जंहिंमें तव्हां ऐं असां महज़ अल्लाह जी रज़ा ख़ातिर गॾु थिया आहियूं हर हिकु माण्हू जो मक़सदु इहो आहे अल्लाह मूंखां राज़ी थिए अल्लाह जे राज़ी थियण जे लाइ तकलीफ़ूं अचनि त भले अचनि दुख अचनि त भले अचनि अल्लाह जंहिंखां राज़ी थी वञे पोइ उन खटियो
ऐं वो कामयाब थियो। सिंधी में चवंदा जंहिंजो रब तंहिंजो सभु। जेको भी माण्हू इन बाबरकत कचहरी में आयो अची करे अल्लाह जो कुरान ॿुधाई रब जी रहमत में या उम्मीद आहे त इंशाअल्लाह अल्लाह संजा गुनाह बख्शींदे। ये महीना सब अल्लाह जा मुहर्रम जो महीनो उन जी पंहिंजी ख़ुसूसियत आहे। रजब जो महीनो आहे उन जी पंहिंजी ख़ुसूसियत आहे। शाबान जो महीनो उन जी पंहिंजी ख़ुसूसियत आहे। रमज़ान जो महीनो उन जी पंहिंजी हैसियत ऐं ख़ुसूसियत आहे। रबिल अव्वल जो महीनो इन जी ख़ुसूसियत पंहिंजी आहे। हिन महीने में आम मशहूर ॻाल्हि आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 12 रबिल अव्वल बाख फुटे यानी पिरे फुटे पैदा थिया मबूस थिया। बाकी अक्सर रिवायतन में बुजुर्गन 8 या 9 लिखियो आहे। मशहूर रिवायतों बुजुर्ग आलिम फरमान था तो 12 भी आहे। सो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं पैदा थिया साईं जन खां अॻ में मुल्क में कुफ्र जी ऊंद हुई, बेहयाई जी ऊंद हुई, बेदीनीअ जी ऊंद हुई। मदीने जो मीर आमना जो लाल जो पैदा थिया बेदीनी बेहयाई वे सब खत्म थी विया। हर जाइ ते रहमत ही रहमत। अल्लाह जी रहमत खुद कुरान भी रहमत आ। फरमाई वनुनज़्ज़िलु मिनल कुरआन मा हुवा शिफाअन व रहमतुल लिल मुमिनीन। सोने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला भी अल्लाह फरमायो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। कुरान मोमिन अल्लाह रहमत। सुनो मोहम्मद सजे आलम अल्लाह रहमत। अल्लाह तबारक व तआला जा थोड़ा एहसान तमाम घणा आहिनि। उहे त ॻणण खां भी मथे आहिनि। मुसलमान कलमे वारो पंहिंजे जिस्म ॾे नज़र कयो असां तव्हां अल्लाह इंसान के ठाहियाई कंदे नुतफ़े पानी मां वरी उन इंसान के ॻाल्हाइण जी ताक़त ॾिनाई वरी उन इंसान के ॿुधण जी ताक़त ॾिनाई। रब जा थोरा अखियुनि में बसीरत ॾिसण जी रखियई। रब जा थोरा तमाम घणा थोरा अणगणिया थोरा तसे। कुरान तो फरमाए व इन तउद्दू निअमतल्लाहि ला तुसूहा इन्नल्लाह लगफूरुर रहीम। अल्लाह फरमाए जे करे मुझे नेमतन के गणे सघियो त गणे भी न सघंदो। बेशुमार मां रब जूं रहमतूं ऐं नेमतूं तव्हां इंसान लाइ सब नेमतूं अल्लाह जूं आहिनि रहमतूं अल्लाह जूं। सब थोरा अल्लाह जा पर ही वॾो थोरो अल्लाह कयो असां तव्हां मथां।
जो अल्लाह फरमायो मां मोमिनन ते थोरो कयो आ से केड़ो थोरो कयो लक़द मन्नल्लाह अल्लाह फरमायो पक्की गाला तहकीक पक्की यकीनी गाला मां मोमिनन ते थोरो कयो थम इज़ बअस फीहिम रसूलन मिन अनफुसिहिम अल्लाह फरमाए तू मोमिनन ते इहो वॾो थोरो कयो जो रसूल मां इन्हनि ॾे मोकिलियो इन्हनि मां रसूल मोकिलियो इन्हनि ॾे इन्हनि मां मुसलमानों कलमे वारो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जमते ई जाम मुझो सुनो नबी फरमान था हदीस कुदसी में आ अल्लाह तबारक व तआला फरमायो हदीस जेका मुझे सुने मोहम्मद बयान कई पान फरमायाऊं कहीं साहबी का गाल कई नबी सही सुकूत अख्तियार कयो नबी सही जे कौल फेल के भी हदीस चईबी आ नबी सही जे आडो साहबा को कम कयो उनके भी हदीस चईबी आ पर हिकड़ी हदीस नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वही जे जरिए हजरत जिब्रील जी बुधायो उनके हदीस कुदसी चईबी आहे मुझे सुने नबी फरमायो अल्लाह मुखे वही जे जरिए ही हदीस बुधाई रवा हाकिम जी रिवायत मुझे सुने नबी फरमायो अल्लाह मुखे चयो फलौला मुहम्मदुन मा कुंतु आदम वला जन्नत वला नार मुझा सुना नबी तो मोहम्मद के जे माला न ठाया तो मोहम्मद जड़े दिल पर नबी के मां पैदा न कया आदम के भी पैदा न कया मुसलमानों हजरत आदम पैदा न थिया तो इंसान जाती पैदा न थिया इंसान पैदा ही न थिया मुसलमानों कलमे वारो हजरत आदम सबब इंसान जे तख्लीक जो बणियो आ अल्लाह फरमायो मुझा सुना नबी तो मोहम्मद के जे कने मां पैदा न कया तो हजरत आदम के भी न बनाया तो मोहम्मद के पैदा न कया आसमानन के पैदा न कया तो मोहम्मद के पैदा न कया शम्सो कमर के न बनाया तो मोहम्मद के पैदा न कया सितारन जी तख्लीक मां रब न कया तो मोहम्मद के न बनाया तो जमीन जी तख्लीक न कया तो मोहम्मद के न ठाया जबल समुंदर दरिया वाह वन टिण जिन फरिश्ता मां रब न बनाया तो मोहम्मद जे करे सजी कायनात के तख्लीक दिन में सोना मोहम्मद तो मोहम्मद जे करे आदम के ठायो थम तो मोहम्मद जे करे इन दुनिया के ठायो थम तो मोहम्मद जे करे सिज चंद्र के ठायो थम तो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे करे सजी दुनिया की मां रब तख्लीक दिनिया जे करे तो के पैदा न कया त काई शय भी पैदा मां रब न कया अल्लाह वडो थोरो कयो जो तवाए असा दे सुनो मोहम्मद नबी करे मोकलियाए अल्लाह फरमायो मुझा सोना नबी तो मोहम्मद के महबूब मां बनायो तो मोहम्मद के मां पांजो हबीब बनायो थमे फरमायो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन सुन मोहम्मद अम्मा आमना जे पेट में तबी रहमतुल लिल आलमीन सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया में पैर था रखन तबी रहमतुल लिल आलमीन सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्के में तबी रहमतुल लिल आलमीन सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजर सदर में तबी रहमतुल लिल आलमीन सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बदर में तबी रहमतुल लिल आलमीन सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुनैन में या तबी रहमतुल लिल आलमीन सुनो मोहम्मद उहद जे लड़ाई में या तबी रहमतुल लिल आलमीन मदीने में या तबी रहमतुल लिल आलमीन मुसलमानों कलमे वारो रोजे में या तबी रहमतुल लिल आलमीन माशर जे मैदान में भी सुनो मोहम्मद चौ रहमतुल लिल आलमीन यो नबी तवाए असा के मिलियो रहमतुल लिल आलमीन
सॼे जहान जे लाइ रहमत, पंहिंजनि लाइ बि रहमत, परायनि लाइ बि रहमत, दोस्तनि लाइ बि रहमत, दुश्मननि लाइ बि रहमत। मा कान मुहम्मदुन अबा अहदिन मिन रिजालिकुम वलाकिन रसूलल्लाह व खातमन नबिय्यीन। खातमुर रसूल सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सरताज रसूलन जो सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इन महीने में मुसलमानों मुझे सुने मोहम्मद जी विलादत बासआदत थिया। अम्मा आमना सान फरमाई दिया, सुनो मोहम्मद जॾे मुझे बतन मुबारक में आ, मां रस्ते सां वेंदी हुअमि, मथा खां ककर छांव करे हलंदा हा। इहो मुझे सुने मोहम्मद जो मोजिज़ो आ। अम्मा आमना सान फरमाई दिया, जॾे मां रस्ते सां वेंदी हुअमि, मथा खां खुशखबरी जा आवाज़ ॿुधण में ईंदा, बुशरा लक या आमिना सय्यदुल अव्वलीन वल आखरीन। वो नबी तवाए असांखे मिलियो आहे। अम्मा आमना सां फरमाईंदी आहे, बच्चो जॾहिं पैदा थियण जे लाइ बतन पेट में थींदो आहे त तकलीफ़नि मथां तकलीफ़, खटियूं ओघुरायूं तकलीफ़ थींदी आहे अम्मा खे। अम्मा सां फरमाए थी, सुनो मोहम्मद जॾहिं मुंहिंजे बतन मुबारक में आ, मूंखे काई बि तकलीफ़ न हुई। खटनि ओघुराइण जे जान ते मिठियूं ओघुरायूं ईंदियूं हुयूं। अम्मा आमना सां फरमाए थी, जॾहिं मुंहिंजे जिस्म अतर तां पघर निकिरंदो त खुशबूदार पघर बणिजी वेंदो। अम्मा आमना सां फरमाईंदी आहे, मां ॻाल्हाईंदी आहियां त मुंहिंजे ॻाल्हाइण में खुशबू आहे। अम्मा आमना सां जंहिं घर में वञे उन घर में खुशबू आहे, जंहिं रस्ते सां वञे उन रस्ते में खुशबू आहे। कंहिंजी बरकत आहे, चओ सुहिणे मोहम्मद जी बरकत। इहो नबी तव्हां असांखे मिलियो आहे। अम्मा जे पेट में तबी रहमतुल लिल आलमीन। मुफस्सिरीन हज़रात उलमाए किराम लिखनि था, हिकिड़े दफ़े अब्दुल मुत्तलिब खे ॻोठ वारनि मके वारनि चयो, अब्दुल मुत्तलिब तूं रईस, तूं मके जो वॾेरो, तूं सरदार मके जो, तुंहिंजो पुटु अब्दुल्ला हिन फानी दुनिया खे छॾे विया आहिनि। तुंहिंजी नुंहुं अम्मा आमना जे लाइ फरमायूं अतुर अंबर पई हणे। अब्दुल मुत्तलिब तो चवे, मूंखे ॾाढो ॾुख थी पियो। मां हिकिड़े दफ़े घर आयुमि, अम्मा आमना खे घुराए करे चयुमि, पुट आमना, अब्दुल्ला जिनी मूंखे प्यारो तीअं तूं बि मूंखे प्यारी आहीं। तूं अतुर अंबर पई हणे, हार ऐं सींगार पई करे। अम्मा आमना सां फरमाए थी, मुंहिंजे अखियुनि मां पाणी वही आयो, मां रोई पियुमि। मां चयुमि, अब्बा साईं, मां त अतुर बि न ॾिठमि, अंबर बि न ॾिठमि, बाक़ी हिकिड़ी ॻाल्हि आहे, मुंहिंजे बदन मुबारक पेट मुबारक में सुहिणो मोहम्मद आहे। मां ॻाल्हाईंदी आहियां, मुंहिंजे ॻाल्हाइण में कुदरती खुशबू आहे। मां कंहिं घर में वेंदी आहियां, उते खुशबूअ जा हुबकार, पघर मुंहिंजे जिस्म मां निकिरे उन में खुशबूअ जा हुबकार। अम्मा आमना सां फरमाए थी, तूं त चवे अतुर अतुर, त छा मां करे नाले लाइ अतुर ॾिठमि बि न, सुहिणे मोहम्मद जी बरकत आहे। मां जंहिं रस्ते सां वेंदी आहियां उतां मथां आवाज़ ईंदा आहिनि, बुशरा लक या आमिना, बुशरा लक या आमिना, आमिना तोखे मुबारक आहे, ख़ुशख़बरी आहे। अम्मा आमना सां फरमाए थी, अॻ में जॾहिं मां बकरियुनि सां कॾहिं कॾहिं वेंदी हुअमि त गाह कोन हूंदो, सुहिणे मोहम्मद जे बरकत जे करे अल्लाह मुंहिंजे बकरियुनि जे लाइ ज़मीन मां सावा सला बनाए करे मुंहिंजे बकरियुनि जो कूत थिए। अम्मा आमना सां फरमाए, जंहिं खूह ते अॻ में मां वेंदी हुअमि उते डोल उछलींदी हुअमि, रस्सी जे ज़रिए पाणी ॿाहिरि कढंदी हुअमि। जॾहिं सुहिणो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजे बतन मुबारक में आया, अम्मा आमना सां फरमाए थी, डोल जी भी ज़रूरत न, रस्सी जी भी ज़रूरत न, डोकीअ जी भी ज़रूरत न, सिर्फ़ वञी करे मां खूह ते बीहां, पाणी अची करे मुंहिंजे कदमनि जो इस्तिक़बाल करे।
यो सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओ गुल मोहम्मद लाशारी जे गोठ जा गयूर मुसलमान मुझो सुनो मोहम्मद हर जाए ते रहमत ही रहमत सिराज मुनीर वारो सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सरताजुल अंबिया सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साकिए कौसर सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अड़न जो आधार सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यतीमन जो याद सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असाए तवा त भागन वारा अल्लाह जा सभी थोरा आन पर वडे में वडो थोरो इहो जो अल्लाह तवा असा के सोने मोहम्मद जो उम्मती बनायो वडे में वडो थोरो रब जो इहो आ जो अल्लाह साईं तवा असा के सोने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो उम्मती बनायो जमण साईं रहमत मुसलमानों कलमे वारो फातिमा बिनते अब्दुल्ला थी फरमाए उन टाइम में जने सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैदा था उन टाइम में अम्मा आमना जे घर हुए में जिने सुनो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैदा था वा बत्ती भी खत्म जी रोशनी खत्म घर सजो रोशन थियो अम्मा सान फरमाए थी छाड़ सा घर त रोशन कमरो रोशन मक्को सजो रोशन थियो कैसरे किसरा जे कोट जा किंगरा भी किरी पिया सुने मोहम्मद जे जमण सा शाम जे मुल्क में आतिश परस्ती बाहियों भरन पई उहे भी विसामी उजामी खत्म थी वई मुसलमानों सोने मोहम्मद जे जमण सा काबे में जेके बुत पया बुत परस्त उनके पूजे पयो सबे बुत हेठ किरी पया वो वरी उनके उठाए बिहाए वरी उहे बुत किरी पवन पया बुतन में यो आवाज आयो असा जी पूजा खत्म हाने हिकड़े अल्लाह जी पूजा थी केर जाओ सोनू मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सोने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जमण जे करे रहमतूं ही रहमतूं बरकतूं ही बरकतूं तो असा सोने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाए जे करे साईं जन पैदा न थियन हा त साईं तू भी पैदा न हो आई दुनिया ही न ठहे हा सोने मोहम्मद के अल्लाह तबारक व तआला ठायो दुनिया के तखलीक दिनाए त हाने तवां असा के भी घुरजे जो सोने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दसल तरीके जे मथा जिंदगी गुजारियो जेके असबाक सोने मोहम्मद दिना उन असबाकन ते पंहिंजी जिंदगी गुजारियो अल्लाह जा हुक्म सोने मोहम्मद जा फरमान असां जे अखिन ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रस्ते सा चल पया रहमतुल लिल आलमीन हिकड़ी मजजूब औरत है माना चरी औरत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चादर मुबारक के वठी करे भी रही आ जो चादर जो जिक्र अल्लाह साईं कुरान में फरमायो या अय्युहल मुज़म्मिल या अय्युहल मुदस्सिर मुझे सोने मोहम्मद जे कंबल जो जिक्र कुरान में मुझे सोने मोहम्मद जे चादर मुबारक जो जिक्र कुरान में अल्लाह साईं सोने मोहम्मद के लक़बन सा सड कयो यासीन ताहा मुज़म्मिल मुदस्सिर वज़्ज़ुहा वल्लैल इज़ा सजा जिने अम्मा प्यार विचा पंहिंजे बचड़े के सजड़ा कंदी आ ओ मिठू ओ मिठड़ा ओ गुलाब जा गुल ओ मखण ओ राणा ने सजड़ा कंदी आ तीअं मुंहिंजे रब भी सोने मोहम्मद के लक़बन सां सॾु कयो आ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अचनि पिया उहा मजज़ूब औरत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चादर मुबारक के पकड़ी करे बीह रही फारूक आज़म उन जे हथ के छॾाइण जे लाइ हे मजज़ूबा चरी औरत ओ मुसलमानो कलमे वारो मुझे सोने नबी फरमायो हजरत उमर साईं के उमर जे कॾहिं सियाणनि जो मां सुणो मोहम्मद नबी आ त चरियनि जो नबी भी मां मोहम्मद हां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सियाणनि जा भी नबी चरियनि जा भी नबी पंहिंजनि लाइ भी रहमत परायनि लाइ भी रहमत
यतीमन जो यार मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां असां के मिलियो आ मुसलमानो कलमे वारो नबी जे इज्जत जे खातिर जान वने त भले वने माल वने त भली वने वक्त वने त भली वने हर शय सुने मोहम्मद जे मथा फिदा कुर्बान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकड़े दफे रस्ते सां पया चल हिकड़ो सहाबी बहराली जो जमीन के पयो खेड़े नबी साईं के जो ॾिठाई त उते कम छॾे नबी साईं जे आॾो अची बीठो आ फिदा कबी व उम्मी या रसूल अल्लाह फिदा कबी व उम्मी या रसूल अल्लाह सोहणा मोहम्मद अब्बो अम्मा तव्हां तां मां घोर कयां कुर्बान कयां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आॾो अची सहाबी अर्ज़ थो करे से मुंहिंजी तोसां मोहब्बत आ साईं जन फरमान था तुंहिंजी केतिरी मूंसां मोहब्बत आ वो सहाबी तो चए सही माल खां औलाद खां अबे अम्मा खां भी वधीक तू मूंखे प्यारो आहे साईं जन फरमायो न वो सहाबी साईं जन जे कदमनि मुबारकनि खे चुमी ॾेई करे चए थो साईं तू मूंखे पंहिंजे जान खां भी वधीक प्यारो पाण फरमायो ला युमिनु अहदुकुम हत्ता अकूना अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन्नास मुझे सुने नबी फरमायो तेस ताईं तव्हां मोमिन थी नथा सघो जेस ताईं मां मोहम्मद के पंहिंजे औलाद खां पंहिंजनि बच्चनि खां पंहिंजे जान जिस्म हर शइ खां महबूब न कंदो तेस ताईं तव्हां कामिल मोमिन थी नथा सघो मुसलमानो कलमे वारो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे जान खां औलाद खां हर शइ खां साईं जन असांजे तव्हां खे प्यारा आहिनि ॾाढ़ी वारनि जो बि सुहिणे मोहम्मद सां प्यार पर जेके ॾाढ़ी वारा न आहिनि उन्हनि जो भी सुने मोहम्मद सां प्यार आ जॾहिं आज़ान में ला इलाहा इल्लल्लाह ईंदो त ही भी चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह ॾाढ़ी वारो भी चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह रे ॾाढ़ियो भी चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह नंढो भी चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह जवान भी चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह मर्द भी चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह त औरत भी चवंदी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह जाते अल्लाह जो नालो उते सोने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो रहमतन वारो नबी बरकतन वारो नबी साक़ी कौसर शाफ़े रोज़े जज़ा सोहणन जो सरदार नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह साईं असां तव्हां ॾे नबी करे मोकिलियो रहमत जो समंदर नबी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकड़े दफे अचल पया रस्ते सां साईं जन रस्ते ते पासो ॾेई बीही रहिया हिकड़ी औरत मानी पई पचाए रहमतुल लिल आलमीन उते ही बीही रहिया नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिसन पया सहाबा भी ॾिसन पया औरत मानी पई पचाए नंढड़ो ॿार हिन बाहि ॾे सिरकी पियो अचे वह औरत बाहि ॾे नंढड़े के अचण न ॾे पई अटा न वारे हथन सां मासूम ॿार के बाहि खां परे पई करे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रहमतुल लिल आलमीन फरमाया ओ जा सहाबी ओ मुंहिंजा शागिर्द ओ मुंहिंजा जानसार हिन अम्मा के न बच्चे सां केॾो प्यारा सहाबी फरमांदा फिदा कबी व उम्मी या रसूल अल्लाह रहमतुल आलमीन अब्बो अम्मा तव्हां तां कुर्बान घोर कयो अम्मा जो प्यार हिन पंहिंजे बचड़े सां एॾो आहे जो बाहि जे तव जे लाइ बर्दाश्त न पई करे मथां मुंहिंजे नंढड़े खे तव अचे साईं जन फरमायो अम्मा जो केॾो प्यार आहे पंहिंजे बचड़े सां पर अल्लाह तबारक व तआला जो 70 गुना इन मां खां भी वधीक पंहिंजे बाननि सां प्यार आहे अल खल्क़ु अयालुल्लाह मुझे सोने नबी फरमायो सजी मखलूक जन अल्लाह जे दर जो अयाल असा पेनू फकीर
दाता ज़ात हिक अल्लाह जी थवे पर अल्लाह तबारक व तआला पाण चयो तव्हां मोमिन थियो त अॻ में रसूल जी ॻाल्हि ईमान आणींदव रसूलन किताबन ते पोइ मां अल्लाह तव्हां खां राज़ी थींदुमि जेकॾहिं सुहिणे मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नक्शे कदम ते ज़िंदगी तव्हां न गुज़ारी पोइ मां रब भी तव्हां खां राज़ी न थींदुमि। मक़सद आहे हिन दुनिया में रहण जे लाइ सोने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नक्शे कदम ते जिंदगी गुजार। वायदन जो मक़सद छा आहे? नसीहत जे ॿुधण जो मक़सद ई हुआ त असां पंहिंजा पेर सिधा कयूं। जेकॾहिं बेनिमाज़ी आहे निमाज़ी बणिजी वञे, जेकॾहिं शराबी आहे शराब खां तौबा करे, ज़ानिया ज़िना कंदड़ा ज़िना खां तौबा करे। रहमतुल आलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे हिकिड़ो माण्हू आयो अची अर्ज़ तो करे मुंहिंजा सोना नबी मां कलमो पढ़ी मुसलमान थींदुमि पर मूं में गुनाहनि जी हिकिड़ी आदत आहे, मां उन्हनि खे छॾे नथो सघां। चोरी जी मूं में आदत, ज़िना जी, शराब खोरी जी मूं में आदत आहे। साईं फरमायो ठीक पर तूं कलमो पढ़, कूड़ न हणजाए। छा? कलमो पढ़ पर कूड़ न हणजाए। कलमो पढ़े मुसलमान थियो। साईं जन जी हिकमत अमली वो ॿाहिरि निकितो जी चोरी कयां। सोचाई हाणे जेकॾहिं मां चोरी ते वञा रस्ते में को माण्हू पुछे चवांसि इन थो वञा त साईं जन खे चई मां कूड़ न हणंदुमि। सुभाणे नबी साईं मूंखां पुछा कनि त राति किथे तूं गुज़ारी, कूड़ हणंदुमि, ईमानी हलियो वेंदो मुंहिंजी मुसलमानी कम जी न। मुसलमान कलमे वारो वरी चई भला शराब पियां, चई सुहिणो मोहम्मद जो मूंखां पुछा करे मां किने कूड़ हणां। शराब खां भी तौबा कयाई, ज़िना खां भी तौबा कयाई। सोने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आॾो अची अर्ज़ तो करे मुंहिंजा सोना नबी समूरनि गुनाहनि खां मां तौबा कया, मां हाणे सचो पक्को मुसलमान बणिजी वियो आहियां। अल्लाह साईं कंहिं भी गुनाह ते लानत न कया, सिर्फ़ कूड़ ते लानत कई। लानतुल्लाहि अलल काज़िबीन। ओ मुसलमानो कलमे वारो अमीरो ग़रीबो अदड़ियूं अमड़ियूं नंढड़ा वॾड़ा सभु कन खोले ॿुधो, हथल वस कोशिश करे कूड़ कॾहिं भी न हणिजो। इहो कंहिं सम्झायो? सोणे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सम्झायो। सोणे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे करे का तकलीफ़ अचे चो सिर ते सहंदासीं। ईसान औरत जंहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में गुस्ताखी कई, असांजे हुकूमत पाकिस्तान जे हुकूमत जे आईन में इहा शइ आहे त जेको भी सोणे मोहम्मद जे शान में गुस्ताखी करे उनके अलल ऐलान फांसी ते लटकायो आहे, उनके सज़ा मिलियल के आज़ाद करायो वियो। ॿाहिरि मुल्क इसराइल मुल्क उन पंहिंजी काफ़िराणी ईसान औरत खे खणी आ। सो दोस्तो बुजुर्गो असांजा साईं हाफ़िज़ साहब मौजूद आहिनि, उन्हनि जे मौजूदगी में ॻाल्हाए नथो सघां पर हिकिड़ो अर्ज़ तव्हांखे ज़रूरु कंदो हलां त सुभाणे वॾे में वॾो जलसो आहे। मौलाना फज़लुर रहमान समूरे असांजे सिंध जे साथियुनि खे हज़रत मौलाना राशिद महमूद अर्ज़ रखियो आहे त सभु साथी तमामु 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 घणे मां घणा शरीक थियनि तां त इन कुफरी ताक़तनि खे ख़बर पवे त सोणे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक अञा ताईं ज़िंदा आहिनि। सो दोस्तो बुजुर्गो असां जान माल त नथा ॾेई सघूं पर पंहिंजो वक़्तु त ॾियूं, वेंदासीं इन जलसे में शरीक थींदासीं, पघर निकिरंदो को धिको ईंदो त अल्लाह तबारक व तआला खां दुआ घुरदासीं अल्लाह सोणे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इज़त जे करे आया हूं, बस तूं असांजे मथां राम कर। सभु दोस्त कोशिश कयो सुभाणे इंशाअल्लाह इन जलसे में शरीक थियण जे लाइ। मां भी तव्हांखे दावत थो ॾियां।